हज़रत अली करम अल्लाह जो रुकू सजे वारो, इबादत में रहण वारो, रातिनि जूं रातियूं इबादत में रहण वारो, रुकान सुजदा। हज़रत अली साईं जन जी ख़िलाफ़त जे ज़माने में ज़िरा गुम थी वई। यहूदी हिकिड़े वटि ॾस पियो, घुरायूं, यहूदी खणी आयो ज़िरा, फरमाइस यहूदी ज़िरा मुंहिंजी आहे, चईसीं न ज़िरा मुंहिंजी आहे। त हाणे जे अॼोको हाकिम हुजे त जेकर चार जूं त हणाए तड़ाए कढेसि, शइ पंहिंजी वठी रखे। चई मां त उते फ़ैसिलो कंदुसि, कोर्ट में फ़रियाद कंदुसि। चईसीं भली कर। काज़ी शुरह वटि फ़ैसिलो थियो, हज़रत अली साईं बि उते वियो, जज वटि फ़ैसिलो वियो आहे। हालांकि पाण मुल्क जो हाकिम आहे, जज बि हुनजो आहे, पर अदलिया एॾो आज़ादु आहे। हा, जज जी कोर्ट एॾो आज़ादु आहे जो जेकी वणे सो फ़ैसिलो करे। असांजे हिन मुल्क वांगुरु न त अदालत फ़ैसिलो तॾहिं कंदी जॾहिं हाकिमनि खां पुछे, अहिड़ी हालत। आख़िर काज़ीअ चयो त साईं तव्हां शाहिद बि पेश करियो। जॾहिं हज़रत अली साईं दावा कई, यहूदी इनकार कयो, फरमायो तव्हां शाहिद पेश करियो, छो त दावा कंदड़ खे शाहिद खपंदा आहिनि। ॿ शाहिद अची विया, हिकिड़े जो नालो कंबर आहे, उहो चए थो त न हिन आका जी हिन ज़िले जी मां ख़िदमत कंदुसि, संभालींदुसि। हज़रत कंबर बानो और हज़रत अली साईं, हज़रत हसन साईं फरमाए थो त मां बि अबी जी ज़िले चङी तरह सुञाणंदो आहियां असांजी। बसि शाहिद वही आहे, पर यहूदी थो जराउ करे, चए थो त हज़रत हसन हिते शाहिदकार जो न आहे, छो जो अबे जे फ़ाइदे में थो शाहिदी ॾिए। तव्हांजो इस्लाम पीउ खे पुट जे फ़ाइदे में, पुट खे पीउ जे फ़ाइदे में शाहिदी ॾींदे शाहिदीअ खे रद्द कंदो आहे, तंहिं करे शाहिदी रद्द आहे। बाक़ी हिकिड़ो शाहिद कोर्स पूरो न आहे, तंहिं करे शाहिदी रद्द आहे, मां न ॾींदुसि ज़िरा। काज़ी शुरू चयो साईं सही थो चए, तव्हां ॿियो शाहिद ॾियो, ॿियो शाहिद कोन्हे, शइ घर जी आहे। हज़रत अली साईं ज़िरा हाराए वेठो, तव्हां सम्झो था त ज़िरा कंहिंजी। हाणे मां तव्हां खां थो पुछां, 1400 वरी गुज़री चुका आहिनि, असांजी ईमान जी फतवा इहा आहे। हज़रत अली साईं जंहिं शइ ते दावा करे पोइ पराई हूंदी का, मगर कानून नथो ॾियारे शाहिदनि जे करे। सलात पढ़े रसूल।